परमेश्वर दी शिक्षा आखदी ऐ कि "ए मेहनत करने वाले लोको और बोझ दे थल्ले दबे हुए लोको, तुस मेरे कच्छ आओ, की के मैं तुसेंगी आराम देगा।" हर दिन दी थकान, चिंता, परेशानी, गुस्सा, घबराहट, असें इत्थै थमां बाहर निकलियै सोचना चाहिदा कि यीशु मसीह एह्दे थमां बी उच्चा ऐ। साढ़ियां एह् सारियां चीजां साढ़े थमां ओह् बेहतर स्हेई करना जानदा ऐ। यीशु मसीह आखदे हैन कि हर इक चिंता, हर इक परेशानी, हर इक अपनी जिंदगी दा बोझ तुस मिगी देई ओड़ो ते मैं तुसेंगी शांति दिंदा आं ते तुस मेरे कन्नै आनंद बनाओ, खुश र'वो। ते जेकर अज्ज तुस बी चिंतित ओ, परेशान ओ, अपनी जिंदगी शा थक्की दे ओ, तां तुस बी यीशु मसीह कश आओ, ओह्दे उप्पर भरोसा करो, अपनी हर इक जिंदगी चिंता आखो कि "यीशु मसीह, अस तुगी दिंदे आं, अस थक्की गे आं, तू साढ़ी मदद कर।" तां यीशु मसीह थुआढ़ी बी मदद करग।